हमन आज जात हन संगवारी हो राजनांदगांव मोटरसाइकिल ले बर। एक झन दोस्त बोले रहिस हे कि आके देख लेव, गाड़ी अच्छा वाले आहे। सेकंड हैंड शोरूम में जात हन संगवारी हो, काबर वो सेकंड हैंड गाड़ी हरे, लेकिन बहुत अच्छा है, तेकर सेती हमन जात हन। ज़्यादा दूर नहीं बचे है संगवारी हो, थोड़ा देर में पहुँच जाबो हमन ह, एकदम नजदीक आ गे हन। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन शोरूम में, सेकंड हैंड शोरूम में। ये भाई गाड़ी निकालत हे, अब हमन चला के देखबो ये गाड़ी कैसे है, का है, कैसे बने है कि नहीं। ओकर बाद हमन संगवारी हो गाड़ी चलात हन, गाड़ी चला के देखे हन, अभी पेट्रोल डाल के आ हन। ये मोर भाई उमेश चलात हे गाड़ी, बहुत दूरी हो गए चलाते चलात, बहुत अच्छा ये लगत हे। तो देखो संगवारी, फाइनली हमन गाड़ी लेके आ गए हन मंदिर में, अब हमन पूजा करवात हन।